बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु असां दुरूसुल बलागा किताब शुरू करे रहिया आहियूं। कल्ह उन जी दुआ थी वई, मुसनिफ़ खे ईसाले सवाब थी वियो। अॼु असां इंशाअल्लाह किताब जे सबक़ जी शुरूआत कंदासीं। उन खां पहिरियां मुख़्तसरन इल्म बलागत जे बारे में कुझु शयूं सम्झणु ज़रूरी आहे त इल्म बलागत आहे कहिड़ी शइ, इहो कीअं ज़रूरी आहे। बलागत हिकिड़ो अहिड़ो इल्मु आहे जंहिंजे ज़रिए सां, जंहिंजे वास्ते सां असां क़ुरान करीम खे बहितर तरीक़े सां सम्झी सघंदासीं। छो त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं क़ुरान करीम कुफ़ारनि खे ॿुधायो, जेका वही नाज़िल थी, पाण उनजी तबलीग कयनि, त कुफ़ारनि हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम ते इहो एतिराज़ु कयो त इहो जेको तव्हां ॿुधायो था, इहो तव्हां पंहिंजे तरफ़ खां बनायल आहे, इहो कोई अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे तरफ़ खां नाज़िल थियल वही नाहे। त काफ़रनि जे इन ग़लति एतिराज़ खे रद्द करण जे लाइ क़ुरान करीम में आयत नाज़िल थी, फ़ातू बिसूरतिन मिन मिस्लिही वदऊ शुहदाअकुम मिन दूनिल्लाह इन कुंतुम सादिकीन। यानी कि काफ़रनि खे इहा चैलेंज ॾिनी वई त जेकॾहिं तव्हां इहा ॻाल्हि चओ था त हीउ क़ुरान तव्हां पंहिंजे हथ खां बनायो आहे, तव्हां अज़ ख़ुदि हिनखे बनायो आहे, इहो अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे तरफ़ खां वही थियल नाहे, त पोइ भला तव्हां का अहिड़ी हिकिड़ी सूरत ठाहे अचो। तव्हां भले सभई पंहिंजा बलीग, अदीब, शाइर गॾु कयो, सभई गॾु थी वेहो, तव्हांखे चैलेंज आहे त तव्हां का हिकु सूरत बि अहिड़ी बनाए नथा सघो। त पोइ हाणे इन क़ुरान में अहिड़ी कहिड़ी शइ आहे जो दुनिया जा सभु बलीग, शाइर, अदीब गॾु थियनि पोइ बि हिकु सूरत, हिकु आयत बि उहे पेश करे नथा सघनि, नथा ठाहे सघनि। त इहो क़ुरान करीम जो मौजज़ो आहे। क़ुरान करीम पूरी दुनिया खे आजिज़ करे छॾियो त उहे क़ुरान करीम जहिड़ी हिकु सूरत बि ठाहे नथा सघनि। इहे क़ुरान करीम मुंहिंजो मौजज़ो कहिड़ी तरह आहे, क़ुरान करीम उन्हनि खे कीअं आजिज़ कयो आहे, उहो जॾहिं असां इल्म बलागत पढ़ंदासीं त पोइ असांखे इन्हनि ॻाल्हियुनि जी ख़बर पवंदी त कहिड़े तरीक़े सां उन मुंहिंजे क़ुरान करीम जो तरीक़ो आहे बयान जो। अहिड़ो बयानु आहे जो इन केरु बयानु न करे सघे। अहिड़े तरीक़े सां क़ुरान मजीद जे अल्फाज़नि जो इस्तेमालु आहे त दुनिया जा हज़ारे मुफ़स्सिरनि उनजा तफ़सीर लिखिया आहिनि, हर मुफ़स्सिर नवां नवां नुकात बयानु करे थो, पर अॼु ताईं बि उहे क़ुरान करीम जा नुकात बयानु कंदा रहनि था, पर उहे नुकात ख़तमु नथा थियनि। त इहे सभु शयूं सम्झण में असांखे इल्म बलागत फ़ाइदो ॾींदो त असां सम्झी सघंदासीं त क़ुरान करीम में उहे कहिड़ियूं शयूं आहिनि, कहिड़ा रुमूज़ात आहिनि, कहिड़ा इशारा आहिनि, जंहिंजे ज़रिए असां इन ॻाल्हि जी निशानदेही कंदासीं, इहो सम्झी सघंदासीं त क़ुरान करीम कीअं दुनिया खे आजिज़ करे छॾियो जो उन जहिड़ी केर बि सूरत नथो ठाहे सघे। या मसलन केरु अचे, को अरबी जी इबारत खणी अचे अॼु जे दौर में ऐं अची चवे त मां हीअ सूरत ठाहे आयो आहियां, हीअ क़ुरान जहिड़ी आहे, त पोइ असां उन जी ॻाल्हि खे कीअं रद्द कंदासीं, असां उन जूं ग़लतियूं कीअं कढंदासीं। त जॾहिं असांखे इल्म बलागत में महारत हूंदी त पोइ असां उनखे चवंदासीं त हीअ तुंहिंजी जेका इबारत आहे उन में ही ग़लतियूं आहिनि, हीअ तूं नथो ठाहे सघीं। उहे सभु शयूं असांखे तॾहिं ख़बर पवंदी जॾहिं असां इल्म बलागत ते महारत रखंदासीं। ऐं इल्म बलागत में इब्तिदाई तालिबनि जे लाइ, जेके नई नई बलागत पढ़णु चाहिनि था, उन्हनि जे लाइ बहितरीनु किताब दुरूसुल बलागा आहे, जेको किताब अॼु असां शुरू कयूं था।
छो त हिन मंझि उहे इब्तिदाई ॻाल्हियूं आहिनि ऐं हिकिड़े आसान फ़हम फ़िरासत सां इहे ॻाल्हियूं सम्झायूं वयूं आहिनि त जीअं नए शुरू कंदड़ तालिब इल्म खे इन्हनि ॻाल्हियुनि सम्झण में का मुश्किलात पेश न थिए। पहिरियां किताब शुरू कयोसीं त लिखियलु आहे उलूमुल बलागत। हाणे ही उलूम जमो आहे इल्म जो। बलागत त हिकु इल्मु आहे न, हिते हुजणु घुरिजे हा इल्मुल बलागत। उलूमुल बलागत छो आयो, इहो एतराज़ थी सघे थो। इन जो जवाबु इहो आहे त उलूम जेको आहे इहो इल्म जो जमो आहे ऐं बलागत में बि मुख़्तलिफ़ इल्म हूंदा आहिनि। मसलन इल्मुल मानी आहे, इन सभिनि जो तफ़सील अॻिते ईंदो, हर हिक जो उनजी लुग़वी माना आहे, इस्तिलाही माना ऐं उनजो सॼो तफ़सील अॻिते ईंदो। इल्मुल मानी आहे, इल्मुल बदी आहे, इल्मुल बयान आहे, इन सभिनि इल्मनि खे मिलाए करे ऐं पोइ वरी बलागत चयो थो वञे। त यानी बलागत में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा इल्म आहिनि, उन जे करे मुसनिफ़ इन जो नालो उलूमुल बलागत चयो, इल्मुल बलागत न चयईं। उन खां बाद में लफ़्ज़ इस्तेमालु थियो आहे मुक़द्दिमतुन। मुक़द्दिमो छा हूंदो आहे, मुक़द्दिमे जी माना आहे अॻियां। मुक़द्दिमो इहो लफ़्ज़ वरितल आहे मुक़द्दिमतुल जैश खां। मुक़द्दिमतुल जैश चइबो आहे लश्कर जो उहो हिसो जेको लश्कर खां अॻियां हूंदो आहे, पोइ उहो लश्कर जो हिसो पूरा इंतिज़ामात संभालींदो आहे। उहो अॻिते ॾिसंदो वेंदो आहे त कहिड़ी अॻिते का ख़राबी आहे या न आहे, या लश्कर वारनि जी जेकी ज़रूरतूं हूंदियूं आहिनि खाधे जूं पीते जूं, यानी मुकमिल बंदोबस्तु जेको अॻियों हिसो हूंदो आहे लश्कर जो उहो कंदो आहे। उन जे करे इनखे मुक़द्दिमतुल जैश चयो वेंदो आहे। ऐं हिते किताब मंझि बि जेका हीअ इबारत आहे, जेको अॻिते जेको मुसनिफ़ फरमाईंदो उनखे मुक़द्दिमे जो नालो ॾिनो अथई त हीअ जेको मुक़द्दिमो आहे इन मंझि कुझु अहिड़ियूं शयूं ज़िक्र कंदो जन शइ खे सम्झण खां बाद मंझि असांखे अॻिते इल्मुल बलागत जॾहिं शुरू कंदासीं, सबक़ु शुरू कंदासीं त असांखे तमामु घणो फ़ाइदो ॾींदी। हाणे मुक़द्दिमो इनखे असां फ़ाइल बि पढ़ी सघूं था, मफ़ऊल बि पढ़ी सघूं था। मुक़द्दिमतुन ऐं मुक़द्दमतुन बाबे तफ़ईल खां थींदो, कसर सां इस्म फ़ाइल थींदो ऐं फ़तह सां इस्म मफ़ऊल थींदो। जेकॾहिं असां इनखे इस्म फ़ाइल पढ़ूं मुक़द्दिमतुन त माना थींदी अॻिते कंदड़, अॻिते वधाईंदड़। इन जो मतिलबु इहो थींदो त जेको शख़्स इहो मुक़द्दिमो पढ़ंदो या इबारत पढ़ंदो ऐं इन में जन शयुनि जी तारीफ़ात आई आहे उन्हनि खे यादि कंदो त उहो उनखे इहो मुक़द्दिमो अॻिते कंदो, उनखे अॻिते वधाईंदो त बाद में जेके शयूं किताब में ईंदियूं उनखे आसानी सां उहो सम्झी सघे। ऐं जेकॾहिं असां इन लफ़्ज़ खे मुक़द्दमतुन इस्म मफ़ऊल करे पढ़ूंसि त पोइ इन जो मतिलबु थींदो अॻिते कयल, यानी ॿियूं जेके शयूं आहिनि उहे बाद में ईंदियूं, इल्मुल मानी, इल्मुल बदी, इल्मुल बयान वग़ैरह, उन्हनि सभिनी जो तफ़सीली बहस बाद में ईंदो। उन खां अॻिते करे कुझु शयूं बयानु कयूं वयूं आहिनि मुक़द्दिमे में, जेके असां सम्झूं त पोइ वरी उहे शयूं असांखे आसानी सां सम्झ में अची वेंदियूं। मुक़द्दिमतुन फिल फ़साहत वल बलागत, ही मुक़द्दिमो आहे फ़साहत ऐं बलागत जे बारे में। यानी हिन मुक़द्दिमे में फ़साहत ऐं बलागत जी तारीफ़ ईंदी त फ़साहत ऐं बलागत चइबो छा खे आहे, फ़साहत ऐं बलागत असल में आहे छा। अल फ़साहतु फिल लुग़ति तुनबिउ अनिल बयान वज़्ज़ुहूर। फ़साहत लुग़त में ज़ाहिर करे थो बयान खां ऐं ज़ाहिर करण खां। यानी फ़साहत जी लुग़वी माना आहे बयान करणु, ज़ाहिर करणु। फ़साहत जी लुग़वी माना छा आहे, बयान करणु, कंहिं शइ खे ज़ाहिर करणु। युकाल जीअं चयो वेंदो आहे अफ़सह सबीय, फ़सीह थियो आहे ॿारु, फ़ी मंतिक़िही पंहिंजे ॻाल्हाइण में, इज़ा बान जॾहिं उहो बयानु करे, व ज़हर कलामहू ऐं ज़ाहिर करे उहो पंहिंजे कलाम खे, पंहिंजी ॻाल्हि खे।
यानी फ़साहत जी लुग़वी माना आहे ज़ाहिर करणु, बयानु करणु। जीअं को नंढड़ो ॿारु हूंदो आहे, नंढड़ो ॿारु जॾहिं इब्तिदान ॻाल्हाईंदो आहे त उहो ॻाल्हाइण में जे हॿकंदो आहे, उहो अल्फाज़नि खे सही तरह अदा नाहे करे सघंदो। पोइ जॾहिं ॿ टे साल उन्हनि जी उमिरि थींदी आहे त आहिस्ते आहिस्ते उहो पंहिंजनि लफ़्ज़नि खे दुरुस्त ॻाल्हाइणु शुरू कंदो आहे। पोइ जॾहिं ॿारु हाणे सही तरह सां ॻाल्हाए थो, अल्फाज़नि जी अदायगी दुरुस्त तरीक़े सां करे थो, त उनखे अरब चवंदा आहिनि अफ़्सह सबी, यानी ॿारु फ़सीह थी वियो आहे, यानी उहो सही तरह सां ॻाल्हाए थो, पंहिंजे बयान खे ज़ाहिर करे थो। त अफ़्सह इहो फ़साहत जे मादे खां आहे लफ़्ज़ अफ़्सह। त यानी इन मां ख़बर पई त अफ़्सह जी माना लुग़वी छा आहे, ज़ाहिर करणु ऐं बयानु करणु। व तक़अ फ़िल इस्तिलाहि वस्फ़न लिल कलिमति वल कलाम वल मुतकल्लिम। हिन इबारत में मुसन्निफ़ साहिब किताब साहिब दुरूसुल बलागा फ़साहत जी इस्तिलाही माना बयानु करे रहियो आहे। त इस्तिलाह में फ़साहत चइबो आहे अहिड़ी वस्फ़ जेका कलमे जे लाइ, कलाम जे लाइ ऐं मुतकल्लिम जे लाइ वाक़िअ थिए। कलमे जी वस्फ़, कलाम जी वस्फ़ ऐं मुतकल्लिम जी वस्फ़। कलमो फ़सीह कीअं हूंदो आहे, कलाम फ़सीह कीअं हूंदो आहे, मुतकल्लिम फ़सीह कीअं हूंदो आहे, इन सभिनि जो तफ़सीली बहस अॻिते हर हिक जो ईंदो। हिन जॻह ते सिर्फ़ु तव्हां इन ॻाल्हि खे ज़हन नशीन कयो त इस्तिलाह में फ़साहत चइबो आहे कलमे फ़सीह हुजण खे, कलाम फ़सीह हुजण खे ऐं मुतकल्लिम जे फ़सीह हुजण खे। कॾहिं कलमो फ़सीह हूंदो आहे, जीअं चयो वेंदो आहे हाज़िहिल कलिमतु फ़सीहुन, या हाज़ल कलाम फ़सीहुन, या हाज़ल मुतकल्लिम फ़सीहुन। त कलमो, कलाम ऐं मुतकल्लिम जे फ़सीह हुजण खे अहिड़ी वस्फ़ जेका कलाम खे फ़सीह करे, जेका मुतकल्लिम खे फ़सीह करे ऐं जेका कलमे खे फ़सीह करे, उनखे इस्तिलाह में फ़साहत चइबो आहे। पोइ अॻिते असां पढ़ंदासीं त कलमो फ़सीह कीअं थींदो आहे, कलाम फ़सीह कीअं थींदो आहे ऐं मुतकल्लिम फ़सीह कीअं थींदो आहे।